राज की बात है ये कि बिना तोरा मनवा लागे न कतही कि कब गई भी जान बोले हमरा लागही कि अइबो तोरा थोड़ा और आगे से ना है कि नहीं? क्योंकि मेला में बड़ा भेंट मुलाकात होने वाला बात होता है, इस बात को समझिए तो ध्यान के चलिए दौरा चलेंगे। आप ओरिजिनल में आए कि बिना तोरा मनवा लागे न कतही अरे कब गई भी जान बोले हमरा लागही सुने कि अइबो तोरा हे कहुआ के ओरे अच्छा कि अइबो तोरा हे कहुआ के ओरे कि मिलबो चोरी चोरी तोरा से गोरी अच्छा कि मिलबो चोरी चोरी तोरा से गोरी कि बिना तोरा मनवा लागे न कतही क्या बात कब गई भी जान बोले हमरा लागही बिना तोरा मनवा लागे न कतही कब गई भी जान बोले हमरा लागही कि अइबो तोरा रहुआ के ओरी अइबो तोरा रहुआ के ओरी मिलबो चोरी चोरी तोरा से गोरी मिलबो चोरी चोरी तोरा से गोरी पागल कइले रूपवा बतोरी पागल कइले रूपवा बतोरी मिलबो चोरी चोरी तोरा से गोरी चोरी चोरी तोरा से गोरी सुने मुलाकात आज दिन में तो नहीं, लेकिन शाम में मुलाकात जरूर हो जाते सुने बात के जान हो मिलन होई आजुए के शाम के बच के बचा के तनका आई हमारा से आओ बना से बचा के जान हो मिलन होई आजुए के शाम के बच के बचा के तनका आई हमारा से दोनों अखियाँ ही हमर फरकतावे हो मेरी तोहर रहियाई जोहतावे हो सुने ई प्यार हमर केहू ना तोरी ई प्यार हमर
परेशान हो के कोई जरूरी नहीं छे सुन बात के झूठ हो के काहे हो खूब परेशान हो तोहरा